तो दोस्त लोग, आज मोला कुछु नहीं सूझिस, त व्लॉग बनाए के संकल्प ले डरे हूँ। बिहनिया बिहनिया बढ़िया मौसम देख के कार ड्राइविंग बर निकल पड़े। और ये मेर मैं खुद की आंखों को देखकर प्रसन्न होते हुए, अतका बढ़िया मौसम और गाड़ी चलाए, दद्दा मजा च आगे। रस्ता म सोच डरे हूँ भजिया खाहूँ, आते संग भाभी ल बोले हूँ कि विद्युत गति ल मोला भजिया बना के खिलाओ। अउ ये दे मोर झितरू स्वरूप लेके ऑफिस बर निकल पड़े। महिला काले बर आए होही कहिके दिमाग ला जोर देथे। दाई पेड़ ला कार काटे होही। अउ कोन जनी गाय गरवा मन काय विचार करत होही। अउ तो मैं सोचत हूँ बबा मन ह काय अतका गंभीर चर्चा म मगन होही। खरोरा से रायपुर का सफर तय करते हुए मैं पहुंच गई अपने ऑफिस। तैयार होके अपन संग संग अपन घुंघरालू बाल मन ला भी काम के टेंशन देवत हूँ। संगी हो, संगी हो कहिके न्यूज के रिकॉर्डिंग। अउ ये दे मार चुक चुक ले दिख रही हूँ करके अपने चाप में आत्ममुग्ध होते हुए। शाम के अपन खबड़ा स्वभाव ला सेटिस्फाई करे बर नीचे आऊं, लेकिन डोकरा बबा के आंखी देख के डर रहा। शाहरुख ठेला का वर्ल्ड फेमस चाय लेने के बाद आगे जाके मोमोज खाने का संकल्प लिया गया। धरे धरे जाहूं कहिके दे बैलेंस करके चला। वो बेचारा ब्रेड के ऐसे का मजबूरी होही जेन उहाँ पड़े हे। भैया ल सबसे पहले क्लियर कर देव कि व्लॉग बनावत हूँ, कोनो न्यूज नहीं छापत हूँ। टिपिकल मम्मी वाले स्टाइल में गुट गुट चाय ला खतम कर डरे। जतना के मोमोज और चाइनीज पकौड़ा नहीं लेहन, उतना कोरनी पोरा इंतजार करवा दीस। हाँ, त लंबा इंतजार के बाद मुंह में लालच के मारे पानी भर गे रहा। बिना फूके सोझे खा डरे, मुंह ल जरो के अपन नुकसान कर डरे। और यही गलती दोबारा दोहराती हुई आरजे प्रियल मुंह ल फिर जरो डरे। दाते दांत खाओ नहीं, जुड़ावत ले अगोरो नहीं चरितार्थ। अउ ये भैया के फोन के अर्जेंसी ल मैं ह समझ सकत हूँ। क्यूट कुकुर देख के खेलहूं कहत रहे हूँ, त पीछे से लड़का मन चिल्लात रहिस, "एला छूना मत, छूना मत।" त महूं रेंग देव, टार दे, कोन रिस्क लिही? एंड मीट मोस्ट खबड़ी आरजे प्रियल, 2-2 किलो पकोड़ो मोमोज खा के भी दिल ना भरा, आ गई गुपचुप खाने। लेकिन ये पोर गुपचुप वाला दूसर के ऑर्डर ला पहिली बना के मोला प्रताड़ित करे के कसम खा ले रहिस। कन खा, तब जाके मोर पेट ला शांति मिलिस हे। अब जाने मोर खबड़ी स्वभाव ला। संगरा सब्जी खोजो तो सोया बड़ी। फिर सरप्राइज के तौर में मिल गिस मुरई भाजी अउ गरम गरम भात अउ मोर जीवन सफल। हाँ, फिर जैसे रूम में एंट्री मारे तो रूम की हालत देख के मोर दिमाग कौआ गे रहा। ऊपर से मोर एक ठन कर्ल ह टेड़ेक पचेक हो गे रहा। वाह, अपन आप ला बहुत समझाओ कि गुस्सा नहीं करना चाहिए प्रियल। ओए दे रूम ह चुक चुक ले रेडी। फिर वॉइस ओवर आर्टिस्ट होए के नाते सब रिकॉर्डिंग ला डन करे। दुनिया के मार सबसे महंगा और सबले बढ़िया सीरम ला मुंह में चुपट डरे। आज के दिनचर्या ह खतम, मैं सुते बर जात हूँ, बाय बाय।